अच्छा से कोड़ा, खाए पिए नहीं जिसने कोड़ा था जो। चार कुदारी मारे नहीं है, अब थक गई। वाह, चार कुदारी नहीं मारहूँ त का कुदारी मारों? कब कोला भर ला खन डारहूँ, अब पारा भर मा फेमस हो जाहूँ त कोन ला मुँह देखाहूँ? ओकरे ल पगली। देखा तो चार कुदारी मारिस नहीं अउ किसे कुहरत हे। अरे मैं कुहरत नहीं हूँ पगली, मैं तो गाना के रियाज करत रहें, रियाज। अच्छा, बहुत बड़का सिंगर हस ते। त तोला का लगथे? मोंगरा नाम रख लेने से बहुत बड़े मोंगरा गायिका बन जाबे तैं। त तोला कइसे लागथे? त बड़े बड़े सिंगर ला मैं खुद सिखोए हूँ। दिलीप राय ला तीन चार ठा गाना देहे रहें। अच्छा, कोन गाना ला देहे रहे, बता तो। वो दारू वाला गाना ला, वो काय तेला हव, हम अच्छा देहे रहें। चल त गा के बता। ले त स्टार्टिंग कर, मैं गा के बतात हूँ तोला। हाँ चल। मउहा पी के आँखी मारे। हिंदी के डरवाय, इंग्लिश पी के कैसे बड़बड़ाय। चटा दूँ नींबू, चटा दूँ नींबू। अउ नसा फार जाही वो, चाटिक चाटा खेलबो, नसा फार जाही। उसने नहीं होई, नहीं चाटो तो लिमाऊ कथे। अरे त तोर लिमाऊ ला, मतलब लिमाऊ ला कोन चाटही तेला बता। ओकरे ले चाटिक चाटा खेलबो कहत मैं। जाने? दिलीप ह गलत गा हे। अच्छा। ओला मैं कहे रहे हूँ, हालांकि गाना हिट हो गइस, अउ मैं ओला इसे भी बोले रहे हूँ, मोर नाम मत लिखबे कहूँ जगह, गुप्त रोगी मोर नाम लिख देबे कहिके। अउ गुप्त रोगी नहीं होइस, गुप्त रूप से नाम लिखाथे, जाने? हाँ, उसने गुप्त गु वाला गा। ले अब जात हे, रोटी वोटी बना, बड़ बूता करना है ना। सुन ना गा, मोला घर किराया में चाहिए। का कहे? मोला घर किराया में चाहिए। माने तोला घर चाहिए? हाँ। वो भी किराया में? हाँ। घर कहे ना? हाँ। ठीक। त ये वारदात ला अंजाम दे मा अउ कोन कोन हे तोर साथ मा? बगल के रूम खाली दे दो ना किराया मा। हमेशा उल्टा पुल्टा बात करत रही इंसान हो। ये घर में रहे के भारी खिक खिक नियम हे नोनी। मोला सब नियम मंजूर हे। हाँ, त कान खोल के सुन ले। पाना पेचकस मिलही का? काबर? कान ला खोल के सुनहूँ। अरे, इसे छेदका करके भी सुन सकथस, सुनाथे। देख, तोर साथ में अगर कोई भी लड़का आही, त मोर बर बीमल लाय ल कबे, मैं दुकान जा नहीं सकूँ ना, बहुत लागा हे। अउ दूसरा, त जे सो मैं भेंटहूँ, ते सो मोला तैं हा भांटो कबे। मोला अच्छा लगथे, मोर सारी नहीं है ना, तेकर। अउ तीसरा, तुंहर का कुकरी साग चुरही, त मोला देबेच करबे। मैं भारी ललहा किसम के आदमी हूँ, सूंघथों त सहाय नहीं। चौथा अउ लास्ट नियम, ये रहा। कहाँ हे गा? आज माहौल नहीं दिखत हे। अरे, देखे ला माहौल नहीं दिखत हे, लेकिन मोला देखा तुमन, मैं बतात हूँ, सुनना हे खाली। चौथा, What was the बेनाम बादशाह? Choose the answer question. ये का हे? मोर लइका के पुस्तक में लिखाय हे, पढ़े त महूँ नहीं जाने, ओला बता दिहा अगर जानत होही त। ले ठीक हे, ला रूम दिखा दे। ओकर तो दिन भर मोबाइल देखे ही हे, एको घाव बिगाड़ जही कहिके लागथे। चुप रह। हाँ, मोर सब संगी मन स्कूल जात हे, मोला काबर भर्ती नहीं करवाता? तो दरहा बाप ला दे देन गा पैसा, तोला एडमिशन करवाए बर जाने, लेकिन उहुल तो पी के उड़ा दिस पैसा ला। हाँ, अब्बड़ भूख लागत हे, भात दे तो। का साग रांधे हस? कुकरी। मैं कुकरी खा खा के असकटा गे हूँ, पताल चटनी बना। हाँ गा बेटा, हमन गरीब आदमी, पताल साग ला कहाँ रांधे सकबो? कुकरी में चुपे चुप खा ले, चुपचाप रह। लेके आ, तू बैठे रह। हाँ गा दादा, हाँ? जे दिन मोर पापा पैदा होय रहिस, ते दिन दई ह दारू पिए रहिस का गा? कइसे गोठियाथस रे, वो बिचारी कभू दारू ल छुए नहीं हे तेला। त पापा कइसे दारू पीथे? अरे, संगी साथी में सीख गे हवय, त ओमा तोर दई के का दोष? सही तो कहत हे बाबू, अतिकन तो दारू पीथे। रात हो, तैं पैदा होय ते दिन तोर दई मिर्चा खाय रहिस का? इसी इसने कहा था। नहीं, अब्बड़ झरझरी हस तहूँ, तेखर बर पूछत। तीनों झन मिल के मोर बेटा ल दरभज बना देही ना। बिहाव हे त तोला कइसे लागिस? कहाँ के कइसे लागिस, दरुहा डौका ल तो पाए हंव, ओ दे ओकर बाप भी भैरा, आन कबे त टांग सुनथे, पूरा परेशान हो गे हंव यार, मैं शादी बर बिहाव चक्कर में आके। तोला पता है दीदी, ये साल मोरो शादी होने वाला है। हाँ? हाँ। त शादी कार्ड में मोंगरा के बिहाव लिखही। हाँ। मोंगरा के बिहाव? ये टूरा ल बताए ल परही अब। चिल्ला ना गा, निकलत नहीं है गा। आ जाओ बे। हाँ, हाँ, पापा, निकल, निकल गया। एक नंबर चिल्लाए हस पापा, खलखल ले निकलिस हे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अब का होगे? तोर बबा का करत हे बे? घर में बइठे हे। ये साले डोकरा ह तो कहूँ जाबो नहीं करे, मरतो नहीं है। अउ मोंगरा? मम्मी हो घर में है। एक काम कर, जा ओला भेजबे, एकदम इमरजेंसी काम है। पैसा दे ता। साले बाप करा पैसा मांगथस, इतना मारहूँ, होश आ जाही। पड़ोसी मन करा मांगे कर, मोर करा मत मांगे कर। चल निकल बे, जा भेजबे जल्दी। अउ होशियार हो जात हे लइका। आहा, का बात है मोंगरा, तोर खुशबू ल सुन के मोर दिल हो गे एकदम भोंगरा। ए रोगहा के शकल के साथ साथ में एकर नियत भी ठीक नहीं है। ए साले टूरा पैसा नहीं दे त टूरी करा मार खवा दिस। इतना मारहूँ। अरे दाऊ, दाऊ, सुन तो, सुन तो। अरे तोर से एकदम इंपॉर्टेंट बात करना रहिस रे। अरे एकदम इंपॉर्टेंट तो तोला मर जाना चाहिए यार। अउ तैं इंपॉर्टेंट बात करहूँ कथस। चलो तैं। मोंगरा, मोंगरा गा राजा, मोंगरा, मोंगरा गा राजा, मोंगरा। हाँ पापा, सुन तो गा, मोंगरा के घर कति बर हे गा? मोंगरा के घर तो इहिच हरे, तोला का काम है? मोला शादी करना है। चल बे, लमगोड़वा कहीं के, इहाँ पढ़े लिखे के उमर में शादी करत हस, चल भाग बे। चल गा डोकरा तहूँ। ए दादा, मोरे घर में मोइले डोकरा फोकरा का भागत हे। टूरा कहाँ गे रे टूरा रे? हाँ बाबा। हाँ? ए मोंगरा घर कति मेर होथे गा? इहिच हरे, तोला का काम है? अरे, शादी उदी करे के मोरो विचार है। साले हो, तुम्हाला शादी करना है, चल भागा यहाँ बे। तोला का हो गे डोकरा गा? मोला का होही, मुझ तो होही, जो भी होही तेला। ये टूरा कहाँ है रे? बाबा, मोंगरा घर कौन है? मोंगरा के घर का गूगल में चेक कर लेना सारा। हाँ, कर दान गूगल में चेक नहीं जात हूँ। ये तो ये इहू मोंगरा, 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 मोंगरा। तीन तीन जो घुस गए ना अब। अब कौन बाचे आई जा? अरे बाबा, मोंगरा के घर कौन हरे गा? इहिच हरे, तहूँ ल बिहा करना है का मोंगरा से? हाँ, हाँ गा, मैं तो डीजे वाला हूँ। ओमन की शादी फिक्स होगी ना, डीजे बजा। जा, जा, तहूँ जा। अरे कहाँ से टूरा यार, ये डौकी चाल चलन ठीक नहीं लागत है मोला। बढ़िया तो आए हैं, आए में कुछ दिक्कत तो नहीं? नहीं, नहीं। अरे ये मन ला का दिक्कत होही, दिक्कत तो मोर बेटा ला होही ना। ते चुप रह, चुप रह। ये का चुप रहूं, मोला सब पता चल गे हवय। मैं तरी के जात ल जानत हूँ तोर, तोर सब चाल मोला पता चल गे हवय। आज दे टूरा सारा कहाँ गे हवय, दिमाग खराब कर दिस ना। दे। का हो गे का? चैन से जागनो नहीं देवा इंसान ला। अरे जागा अभी तो सुते के पारी आ गे। देख दे मोंगरा बिहाव करत हे तीन तीन टूरा के साथ में, अउ डीजे वाला घलो आहे। कैसे रे? तैं बिहाव करत हस? इतने बड़े धोखा। लेकिन एक बात कान खोल के सुन ले, मैं दहेज के सामान मन ला वापस नहीं करंव। वाह रे दहेज वाला, मैं दहेजो लेगहूँ, मोर लइका लो लेगहूँ। मैं तो मजाक करत रहेंव साले, सही में बिहाव करत हस तैं। तो वो दिन तोला ओइच ला तो बताए बर बुलात रहे हंव, गोठो ल नहीं सुना मोर। मैं ये, ये का तमाशा है? आखिरकार तैं मोला छुटकारा देना, मतलब, तैं मोला छोड़ के जाना चाहत हस? चुप रह, चुप रह, चुप रह। ए, दिया रे मोंगरा। मोंगरा? हाँ, ये बिचारी ला लड़का नहीं मिलत हे, त लड़का मन ला फोटो भेजे रहिस हे, त उन बेचारा मन देखे बर आ रहिन हे। एकर शादी करवात हो तो उल्टा तुमन मोला शक करत हा। एक तो बिचारी के दे दे नहीं। इहू मोंगरा? इहू मोंगरा? मोंगरा, मोंगरा। मोंगरा, मोंगरा, राजा, मोंगरा, मोंगरा।